संत हरदाराम नगर वारनि खे हेड़े मिठनि खे प्यारनि खे सिंधियत खे हिन सुहिणे प्रोग्राम जो करोड़ो करोड़ वाधायूं। सदाई ख़ुशि हुजो, झूलण वधाए तव्हांजूं कमायूं। तव्हांजे जीवन में सुख शांति जो वास हुजे, कष्टनि जो नास हुजे, किथे न कोई उदास हुजे, हर कोई साईं जो दास हुजे, हर कोई साईं जो दास हुजे, ऐं हितां जो हर माण्हू ख़ासि हुजे, आम न हुजे, ख़ासि हुजे। हाँ, सिंधियत जी जिन में महफ़िल सदा यादि हुजे, हर कोई सुख सां आबाद हुजे, हर कोई सुख सां आबाद हुजे। होशंगाबाद में निकतुम के सिंधी कॉलोनी आहे, घर में निकतुम हिकु सिंधी भाई साइकिल ते वञे पियो ऐं हिकु सिंधी माई खे ठोकेनि न, माई धड़ाम न किरी वई, चए अंधा बुआ पीतल आहे छा? चए न मां शीतल न कंदा आहियूं। त इहे हास प्रकट थी वेंदो आहे कि दुनिया में केतिरियूं ई लैंग्वेज ॻाल्हाई वञनि, दुनिया में केतिरियूं ई लैंग्वेज ॻाल्हाई वञनि, तरक़ी सिंधीअ जी थींदी। दुनिया में केतिरियूं ई लैंग्वेज ॻाल्हाई वञनि, तरक़ी सिंधीअ जी थींदी। अमेरिका या रशिया भले चंड ते वञनि, उते पहिरीं दुकान में सिंधीअ जी हूंदी। तव्हां में दम कोन्हे यार। शादीअ खां पोइ पहिरीं ॾियारी ते तूं केॾो सुहिणो लॻंदो हुए ॼण अनार। शादीअ खां पोइ पहिरीं ॾियारी ते तूं केॾो सुहिणो लॻंदो हुए ॼण अनार। ऐं तुंहिंजी ज़ाल लॻंदी हुई ख़ुशीअ जी रोशनी वारी फुलझड़ी, ऐं तुंहिंजी ज़ाल लॻंदी हुई ख़ुशीअ जी रोशनी वारी फुलझड़ी। ऐं हाणे ॿी ॾियारी ते तुंहिंजा सुठा कोन था लॻनि हाल। पाण थी विया चकरी ऐं जोड़े ते इहा बम, पाण थी वियो चकरी ऐं जोड़े ते इहा बम। हुन रोई करे चयो अदल शादी थियण ॾिसण में ख़ुशी आहे, पर आहे असल में गहरो ग़म, पर आहे असल में गहरो ग़म। तारीफ़ शादी थिए थी, ॿार ॼमनि था, छटियूं ॾियनि थियूं, कंहिंजा मुंडण थियनि था। इहा ई हिकु घटना मूंसां गॾु घटी तव्हांजे साम्हूं पेश आहे कि माउ मुंहिंजी मूंखे चयो, माउ मुंहिंजी मूंखे चयो पुट भाणेजे जो ॾींदो मुंडण, सो वठी वञी बाज़ारि मां भाणेजे लाइ 4 ड्रेसियूं, भेणे लाइ बनारसी साड़ी ऐं भेणे लाइ वॻो। माउ मुंहिंजी मूंखे चयो पुट भाणेजे जो ॾींदो मुंडण, सो वठी वञी बाज़ारि